राम राम सा। मैं आपने जेठ रे महीने री अंधारी ग्यारस री कथा कहूं, देखो आप सुणो सा। पहला सतयुग री बात है। एक समय रे मायने युधिष्ठिर जी महाराज और कृष्ण भगवान एक जगह विराजमान हा। जे युधिष्ठिर जी महाराज कृष्ण भगवान ने पूछे, हे जनार्दन, जेठ रे महीना री ग्यारस है, जका रो काई नाव है, कुण व्रत करियो, काई बीरो फल मिलियो, और काई नेम धर्म है, बीरो वर्णन जको मने बताओ। कृष्ण भगवान केवे, हे युधिष्ठिर जी महाराज, आ संसार वास्ते बड़ी उत्तम बात पूछियो। जो मैं आपने कहूं जिका सुणो, ग्यारस रो नाव तो अपरा एकादशी है, बस सब पाप दूर करण वाली है, अपराध केड़ो लाग्योड़ो है जिको दूर कर देवे। तो इने ग्यारस रो इतो नेम ऊंचो दियोड़ो है के भाई काशी रे मायने शिवरात ने काशी रे मायने पूजा करे, जितो फल इने ग्यारस व्रत करना सो दियोड़ो है। ए सूर्य ग्रहण हेवे, एर सूर्य ग्रहण रे मायने आपणे जीरे जावे, पूजा स्नान करे, कुरुक्षेत्र रे मायने दान पुण्य करे, तो इने ग्यारस करे जिकनो इतो फल मिल जावे। चारों धाम करे तो इतो फल मिल जावे। तो इने ग्यारस बहुत ही ऊंचो नेम बतायोड़ो है। आपणे जीरे गया जी रे मायने जो पिंड दान करे, गया दान करे, तो इने ग्यारस करना रो इतो फल मिल जावे। काती रे महीना रे मायने काती रो स्नान करे, पुष्कर में नहावे, गंगा जी में नहावे, गौ घाट पर गौ दान, सोना दान करे, बितो फल इने ग्यारस व्रत करना सो मिल जावे। तो आगे री कथा केवे कि एक समय की बात है, एक राजा हा मानदाता, मानदाता राजा हा, जो बड़ा भगवान रा भगत हा, नित नेम पूजा पाठ होम जप, पण एकादशी रो व्रत वने ध्यान हो कोनी। एक बारी बात हुई, पण गुरु हा वशिष्ठ मुनि हा, जेका रे चरणां में प्रणाम करियो, तो हे महात्मा जी, आप तो दयालु हो, सब जीवां को तारण वाला हो, सब पाप है जिको दूर करण वाला हो। जो अग्नि रे मायने सब भस्म हो जावे, बिणी प्रकार केड़ो ही पाप करियोड़ो हेवे, जिको आप दर्शन करना सूं, आप उपदेश देना सूं, वो पाप जीवां को भस्म हो जावे। तो आप मने कोई एड़ो उपदेश बताओ। जण बने एकादशी रा व्रत बताया, कृष्ण भगवान ने एकादशी रा व्रत युधिष्ठिर जी ने बताया। ए मानदाता राजा ने गुरु वशिष्ठ मुनि बताया। तो कियो आगे री एक बात कहूं जिका सुणो। जण कियो के भाई एक बुढ़िया डोकरी ही, बुढ़िया डोकरी ही जको बा एकादशी रो व्रत जित्ती वार करती नी, जित्ती वार पाणी कोनी पीवती। बा व्रत एड़ो ही करती, एकादशी रो कोई व्रत करो। जब जेठ रे महीना रो व्रत आयो, जेठ रे महीने तिरस लागे घणी, और बहुत ही प्यासी हो जावे। तो बा जेठ रे महीना में बूढ़ी उम्र वेगी, अब चालण नी फिरण नी शक्ति कोनी रेवी, और बा व्रत नेम तोड़े कोनी। देखो, बिना पाणी रो ज करियो व्रत जेठ रे महीना में। अब बा तिरसा मरण ढूकी, पाणी घड़ी घड़ी उठे, कुल्ला करे, शरीर में तो पाणी छिड़के, फेर जाए खाट में हू जावे, फेर जावे थोड़ी दूर और तिरस लागे हाची, फेर कुल्ला कर थूके। यूं करता करता एकादशी माता आई, तो परीक्षा ली हुई। परीक्षा लेन कुकड़ो बोले जो कुकू, कुकू, कुकू बोलिया, कियो के यार, 4 बज गई कांई, देखो देखण स्नान करने टेम है गई, कुकड़ा तो बोले, आगे देखे तो आधी रात तो बती पड़ी। फेर डोकरी तो पाणी छिड़कण होगी। फेर कोई है जिको आया, कियो मारे तो ठंडो है, देखो मारे काळजा रे माथे मेल दो, एक ठाव भरण घड़ो। तो एक ठंडो पात्र भर एन काळजा माथे मेल दियो। आई कौन के ग्यारस माता आई, जो कन्या बणन आई, शरबत री गिलास लेन आई। कियो माजी, भूखा तिरसा मरता मर जाओ, प्राण निकल जाए। ए लो, मैं पाड़ोसी हूँ कन्या, जिको थाने ले रही हूँ शरबत। कियो प्राण निकली तो छोर निकलतो, पण मैं तो शरबत हरबत के नी पीऊँ। सुबह हुयां बिना पाणी पीऊँ को शरबत पीऊँ। वाह, अब डोकरी समय वेगी, सुबह री है, नहाई धोई, 4 बजे नहाई धोई, होम पूजा करे है, ब्राह्मण आदि को भोजन कराया है, कन्या ने जिमाई है, अर पछे आप भोजन करियो अर पाणी पियो है। तो पछे डोकरी कोई मोक्ष वेगी। हेंदे बैकुंठ जीव री भगवान रे घरो विवाण आयो। एन डोकरी री पूरी उम्र वेगी, अर पूरा पाप कोई है कोनी, कोई हुण्योड़ा हा तो, कोई आंख्यां देख्योड़ा हा तो, जाण अजाण में खुद डोकरी तो कीं पाप नी करियो। कदी तिल जितो ही पाप डोकरी रो खुद रो करियोड़ो कोनी। तो आंख्यां देख ले कोई, तो ही बो ही पाप लागे, कोई कानां हुण लेवे, बो ही पाप लागे। तो बे हा जको ही डोकरी रा, जो अग्नि में भस्म होवे नी, जिणी तरह वे कोई हुण्योड़ा, देख्योड़ा हा जको ही पाप भस्म हेगा, एन मोक्ष होगी। जण कृष्ण भगवान केवे, हे युधिष्ठिर जी महाराज, इण इग्यारस रो इतो ऊंचो नेम है, एरा अपरा एकादशी है, केड़े अपराध करियोड़ो है, वो अपराध क्षमा हो जावे। इति श्री अपरा एकादशी भगवान की जय हो। पहला सतयुग री बात है, गणेश जी महाराज हा, जका एक ब्राह्मण हो, ब्राह्मण हो जिकन गणेश जी महाराज रो नेम हो, पूजा पाठ करतो। अन ब्राह्मण बूढ़ा कोनी, छोटी उम्र हो, भगवान रे नेम रे मायने रहतो। ब्राह्मणी ही जिकी बाई छोटी उम्र में कोई प्रेम कर होगी दूजो। अब वा घणी महाराज पूजा पाठ करे, नित नेम करे, घणी वा पतिव्रता रो नेम रो रियो कोनी बीरो तो। क्यों दूजी छोटी उम्र में कोई प्रेम करती है, पछे पतिव्रता रो नेम थोड़ी रेवे। यूं करन एक दिन वियो, के महाराज है जको नेड़ो ही गांव हो भाई, आपरो गांव, बठे भाई ने कहियो, भाई तो पूगो ही कोनी। के भाई रे घरे निंगर आ जाजे। मोड़ा रे माथे गणेश जी महाराज हा, जकन हाथ जोड़न केर गयो, हे गणेश जी महाराज, मारे घर री रक्षा करजो, एन मारे ब्राह्मणी री रक्षा करजो। वा गणेश जी महाराज तो हजूर वेगा। अब वा काई करियो कि दौड़ी दौड़ी भगवान के नाम रे मायने बुद्धि खराब रह जावे, इवी है। भगवान रे नाम इतो भगत हो ब्राह्मण, इतो कर्म शुद्ध करण वालो हो, पण कह नी सबका कर्म सही नी हुवे। दौड़ी दौड़ी गिवी भाई, जार वो ज्यूं प्रेम करती, कि आज घर आई जा महाराज, तो 4-5 दिन आए के। वा बढ़िया भोजन बनाया, एर बळीता रे मायने उन्हें लकड़ियां में लुकोई दियो। क्यों काई ठा मारा देवर अठे कन्ने जाए जो केर गया, आई नी जा। जो भोजन बनायो, एर के थाल परोस्या, तीन थाल परोस्या, नहीं, दो थाल परोस्या। जिते तो गजानन जी महाराज एकदम देवर रूप बणार आयगा। राम राम भाभी। के हाँ राम राम लाल जी, आओ राम राम। के थाल दो केरे परोस्या हो? क्यों बस मने आवता दीस का मोड़ा कने आगा जण मैं लेन रोटी टेम है, जिको दो थाल परोस्या। वा जीम ले भाई, गणेश जी महाराज तो वो प्रेम में हेजू रेगो। बाई जीम लो भाभी, थे जीमो तो पछे मैं जीमूं, थे जीमो तो पछे मैं जीमूं। भाभी ने पहली जिमाया, पछे आप जीम लिया। अर के कियो, भाभी, हाँ, के रसोई पाणी केणो बणावां, जिको बळीतो तो है कोनी। हे लाल जी, बळीतो थाने भाई लार गया। के मैं विश्वास कोनी मानूं, आंख्यां देखूं जण मानूं। गया जो अगर बळीता रे मांय लुक्योड़ो, लुक्योड़ो जण थे ता बळीतो खोट्यो, अठे काई करे भाई? गयो पर वो काई करे, जूता खाए। हाथे कीं कोनी भोजन पाणी। अब कोनी हूँ बजायो, कियो हाँ, मते लाल जी, कीं काम कोनी। दूजे दिन और है जिका जाइन के अब मारो देवर आज तो कोनी ना देर गया। वा, दूजे दिन आया, फेर भोजन बनाया, उनके वो थेपड़ियां में लुक जा, थेपड़ियां में लुक गो। जेड़े तो आया, रोटी जीम ली, दो थाल परोसे, जेड़े आयगा। के राम राम भाभी, के राम राम। दो थाल केरे परोस्या? के पर थाल तो मन थने आवता दिखे आगो मारग माथे जण मैं कियो अब रोटी टेम है, लाल जी आवे है, देखो जिमाया तो, देखो मैं दो थाल परोस्या। वा जीम लिया भाई, भाभी तू पहली जीमे तो मैं पछे जीमूं। वाह भाई, के भाभी कोरे गोथा तो हिलगेला कोनी, थेपड़िया है कोनी। लाल जी, ओ पिंडा रो दियोड़ो घणो थेपड़ा ढिगलो पड़्यो। के आंख्यां नी देखूं जड़े तांई नी मानूं। अक पिंडा रा खोखालड़ो करियोड़ो, जिका में भरियोड़ो, के लातरी होन, गुमो होन, थपेड़ो होन, मारिया लाता होन। अठे काई करे भाई? गयो परो भूखो थिरो, मार खाए को। तोई मेरे मन ढबियो कोनी। और तीजे दिन गिवी कि अब लाल जी नटर गया, अब कोई आवे ना, 2 दिन आयगा। भाई गेलो पड़तो, फिर आई गेली पड़ती। वाह, दूसरे दिन आया, तीसरे दिन जण कियो, गंवार कोठा लार लुक जाइयो। कोठा लार लुकगो। आया, भोजन पाणी कर लियो, राम राम भाभी, राम राम, कीरो पुरसो? थाने ही पुरसो बणावां, आओ था दिख्या जणा। बणाई जीम लिया, भाभी जीम लिया, बणा एड़ा है जो भाभी ने जिमाए पहली कवो ही लेवे कोनी। वाह भाई, गजानंद जी री माया, रक्षा गजानंद जी करण वाळो, क्यों जिमावो दूजा ने? यार घर री रक्षा करण भोळाय गया महाराज के म्हारी घर री रक्षा करजो और बिरावण री रक्षा करजो। गजानंद जी हजूर हा। वाह, जीम लिया, कियो भाभी, पर धान बळी तो हूँ थाणो तो कांई रही। धान है कोनी लाया, गऊं लार गया, के हाँ बना कोठी भरी है के। गऊं घाल गया कोठी रे मायने लार पेली। जको हाल 4-5 दिन आए जे तो पिसावणो जको काले पिसाई ले। के गया भाई कोठी कना के कोठी रे बिचलार पड़्योड़ो, लुक्योड़ो। के ठोके ले लाया पैर उठो, वे तो लाते रेवन, हाथे रेवन, मारे बापड़ा ने घूमो और अठे कांई करे भाई। बहुत बोले, कोई चाले दौड़ियो ही जावे निकले। वाह, चौथे दिन ही महाराज तो पांचवें दिन आयगा, 6-7 दिन रुक्यो तो ही। चौथे दिन ही हो, एक बगसो मोटो, जे घर मायने हुआण दियो, एन माथे गुदड़ा वढाई दिया ने लुकोई दियो। कियो के आज तो इब गुदड़ा में बड़ जाओ। जिम्या छूटिया, भाभी राम राम, राम राम। ए दो थाळ बने थाळ ठा उगन पड़े के रोजीना परसो के हाँ, बस आवता दिखो ने गेलो आवे के घरे। वाह भाई, कीरा आवता दिखे। ए तो अपणो आप ही प्रगट है, अपणो आप ही पाछो जावे, ठा ई कोनी पड़े। वाह भाई, जीम लिया के भाभी कोरे गऊं कांई रही। आई जे करे मेहमान आ रे, पछे बिस्तरा चाहिजे ने। के हाँ है बीरा, बिस्तरा तो लार गया न ताळो देर गया बक्सा रे। के भाई भाभी, ताळा रे कुंची देवो के मन ठा नी पड़े किता हजी नी हजी। कुंची कांई देवो तो अपणे आप ही ताळो खुल गो। नी दी कुंची तो। गया के गुदड़ा मायने प्रेम बैठो, के ठुड़ियो के झटका गुदड़ा रंजू भरीजोड़ा हेठे हकड़ा। जो गुदड़ा झटक दा, ले ठुड़ियो उन गुदड़ा माथे बछेड़, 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 बछेड़ गुदड़ा झटके। एनु रे लागे बापड़ा प्रेम रे, वो तो निकल गुदड़ा में बोई जा, बोई जा, दौड़ गो। अब आतने का तो महाराज आयगा। आयगा ना, दूसरे दिन निवतो दियो गांव में, दूसरे तीसरे दिन कियो भाई के म्हारा भाई आया है, तीर्थ करन, जको भोजन करने सब नगरी आईजो म्हारे भाई रे घरे। वाह भाई, हगळे निवतो दियो, पण गणेश जी महाराज बी प्रेम रे घरे निवतो नहीं दियो। ए देवर बण गया, क्यों बीरे भाई बणन गया, भाई जेड़े रूप बणायो। वाह, बीरे घरे निवतो नहीं दियो। बा दौड़ दौड़ गई, जो कियो तने निवतो कोनी दियो? हाँ, हाँ, का नहीं हो कोई घर आड़ पाड़। निवतो म्हारे तो कोनी दियो, पूरी नगरी में दियो। के जण मैं आई हूँ निवतो देवने, ए तू लुगाई रो भेख करन आईजे, नी जण तने ओळख लेवे, ते चार वारी जूता खायोड़ो जको। लुगाई रो भेख कर आईजे, लुगाई रे भेळो पंगत में बेईजे। पण गजानंद जी कने के माया अलग है, कांई करे लुगायां, कांई करे मिनख। वाह भाई, लुगाई रूप कर, एन आयन लुगाई रे बीच पंक्ति में बेईगो। प्रेम में बेईगो। एर के अब गजानंद जी महाराज, वो भाई है महाराज रो बण्योड़ो, भाई दिखे, पण है गजानंद जी। के कियो पुचकारी मैं करूँ का? वाह भाई, लेन पुचकारी करने गजानंद जी महाराज, बीरे का भाई जेड़ा दिखे। एर के हगळे पुचकारी करता गया, जावता जावता बीरे कने पुग्या। के लो मालूपा, लो मालूपा। के कानड़ा रे मांय नीचे लुळे मालूपा मेलन, हाथ में तो मालूपो। एर के लकड़ियां रे कोठार में थू ही हो रे, के वडिश कर दी। मैं तो कोनी हूँ। के अरे मालूपो कोनी लो भी नहीं, तो जीमो कोनी, कहीं जीमण आया, देख नहीं जायो। लेवे कहीं मालूपो, बात तो डिश कर दी कि भाई, गोरतार कोठार में थू ही जाओ कहीं। जण डिश कर दी, मैं तो कोनी हूँ। जण के लेवो ही कोनी बीनणी मालूपो, मालूपो ही कोनी पुरसे। फेर आगे जाओ पर दूजी बार में लो खीर, लो खीर। फेर के थेपड़िया रे को, थू ही हो रे को बिण मांय बड़ियोड़ो। के मैं कोनी हूँ। के बीनणी यूं कहीं करो, खीर तो पियो थोड़ी घणी, खीर ही कोनी पुरसे। ए बा, वो भी देखे, फिर जीव दुख पावे। के जूता खवाड़िया है ना, बे ने बाप ने पुरसे ही कोनी की। और तीजी बार मोर आया, लो दाल, लो दाल, लो दाल। के कियो, गंवार कोटाला थू ही जो रे, के वो डिश कर दे बीन। अरे बीनणी, दाल तो लेवो थोड़ी घणी, यूं कहीं करो जणा, कहीं यूं गोता खाया हो। वाह भाई, चौथी बार में लो जळ ठंडो, लो जळ ठंडो। एर के बीनणी लो, जल तो पियो। एर एक कोई गिलास धके घरे, एर केवे, गुदड़ा रा कोटा बक्सा में थूयो रे, मैं कोनी। के अरे यूं कांई करे, तिरस लागी वे, पाणी तो पी, हकळा में कांई नटे, पण पावे तो पिए, कांई पिए। बा तो डिसकारी यूं दे, वो यूं पूछे तो धके जाओ पर। अब जीव दुख पावे देखो। अब भीर विया, भीर विया जणे मोरड़ा रे आगे ऊभा गजानंद जी महाराज बे देवर बण्योड़ा। कियो भाई, देखो म्हारा भाई आया तीरथ जाय। सब जणे दोनों हाथ ऊंचा करन, जय बोलो गंगा माई री, जय बोलो गंगा माई री, दोनों हाथ ऊंचा कर करन बोलजो। वाह, भाई हगळा हेंग, बा हेंग लारे आगे पाछी रहे, क्योंकि बीरे खाकर हेठे छह मालोपा बांध दिया छाने बा, कियो ए ले के घरे खाजे। अब वो खाकर हेठे मालोपा दाब्योड़ा। हगळा ने कहे, भाई दोनों हाथ ऊंचा कर गंगा माई री जय बोलजो। अब वो लार लार हिरके, लार लार हिरके, हगळा ही निकळ गया, वो लार ऊभो रियो लुक्योड़ो वे ज्यूं। अरे बीनणी जावो कोनी कांई, सब गया परा, थे लार क्यों लुक्योड़ो ऊभो, थाने कांई चाहिए? कांई भूलगा कांई की अठे? जाओ निकळो, दोनों हाथ ऊंचा कर जय बोलजो। अब कांई करे, सेवटे मोरड़ा माथे ऊभा, जय नी बोलण दे, जावण दे कोनी। जे दोनों हाथ ऊंचा कर, इनके जय बोलो गंगा माई की जय, के मालोपा छह हा बांध्योड़ा, खाख हेठे दाब्योड़ा। कियो गंगा माई री जय, मालोपा पड़गा छह। एर बे पड़ता पास कर दिया गणेश जी महाराज तो बीरा कपड़ा हेंग उघाड़ दिया, एर मिनख निकळ गो हेठे, ऊपर लुगाई रो बेग हो जको हाड़ियां फाड़ियां खोल दी। जण के हे गजानंद जी महाराज, महाराज रे घरे लुगाई री रक्षा करी बिरामणी री। जेड़ी बापजी बेड़ी बुद्धि दी बिरामणी जेड़ी कोई ने मत दीजो, अने रक्षा करी घरे बिरामणी जेड़ी सबरी करजो। गलती वे जा कठे कोई रे तो रक्षा करजो बापजी। गजानंद जी महाराज की जय हो और भगवान की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवरी, विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवार जी, राय दामोदर जी, आठूं भार 15 तिथि 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजा अन धन लक्ष्मी। उठो बायां उठो, थाने देव विनय टूठो। जाडी रोटी गुळी डळी, विनय जी पूरे मन की रळी। तप्या तपस्या रो फळ वेजो, म्हाने कहाणी कथा करां जका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम राम सा, राम राम सा, राम राम सा।